एह् आकाशवाणी जम्मू ऐ। स'ञां खबरें च तुं'दा सुआगत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में अंजू बाला। संसद दे दौनें सदनें दी कारवाई मणिपुर हिंसा मामले गी लेइयै बरोधी सदस्यें दे हंगामे दे चलदे दिन भरै लेई स्थगित। सरकारै संसद दा कम्मकाज नेईं चलन देने लेई बरोधी धड़े दी निंदेआ कीती ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें गी कल पुणे च लोकमान्य तिलक राश्ट्री पुरस्कार कन्नै सम्मानित कीता जाग। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ ऐ जे उंदा प्रशासन रमानदारी स्थापत करने च यकीन रखदा ऐ। उ'नें आखेआ जे 4 ब'रें शा घट्ट समें दरान जम्मू कश्मीर च आए दा सकारात्मक बदलाऽ वाकई शानदार ऐ। कुलगाम जिले च घर छुट्टी आए दे फौजी जवान दे लापता होई जाने आह्ले मामले च पुलस ते सुरक्षा बलें पुच्छ-गिच्छ लेई 20 जनें गी हरासत लैता ऐ। लापता जवान दा पता लाने लेई बड्डे स्तरै पर तपाशी अभियान जारी ऐ। तकरीबन 4 लक्ख श्रद्धालुएं इस ब'रे दी श्री अमरनाथ जी दी गुफा च बने दे हिमलिंग दे दर्शन करी चुके दे न। खबरें दी तफसील कन्नै विजय बजाज। मणिपुर हिंसा आह्ले मामले गी लेइयै बरोधी धड़े पासेआ कीते गेदे शोर-शराबे ते हंगामे दे चलदे संसद दे दौनें सदनें दी कारवाई च विघ्न पौना अज्ज बी लगातार जारी रेहा। अज्ज जिआं गै लोकसभा दी कारवाई शुरू होई तां कांग्रेस, डीएमके, तृणमूल कांग्रेस ते होरनें बरोधी धड़ें दे सदस्य सरकार खलाफ नारेबाजी करदे होई सदन दे बिच्चो-बिच्च आई गे। ओह् मणिपुर मामले पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे बयान दी मंग करा करदे हे। शोर-शराबे दे दरम्यान गै लोकसभा स्पीकर ओम बिरला होरें सदन च सोआलें दे समें आह्ली कारवाई गी चलाने दी कोशश कीती। उ'नें सदन दा कम्मकाज नेईं चलन देने लेई बरोधी सदस्यें दी निंदेआ बी कीती, पर शोर-शराबे ते हंगामे दे चलदे सदन दी कारवाई गी दपैह्री 2 बजे तगर लेई ते फ्ही मगरा दिन भरै लेई स्थगित करना पेई गेआ। इस्सै चाल्ली दे हालात राज्यसभा च बी बने दे रेह्। शोर-शराबा ते हंगामा जारी रौंह्दा दिक्खियै चेयरमैन जगदीप धनखड़ होरें सदन दी कारवाई स्थगित करी दित्ती। एह्दे शा पैह्ले सूचना ते प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें मणिपुर मामले पर डर-त्राह् ते यक्को-तक्की आह्ला म्हौल पैदा करने लेई बरोधी पार्टियें दी सख्त निंदेआ कीती। संसद दे बाह्रें पत्रकारें कन्नै गल्ल करदे होई उ'नें कांग्रेस दी मंशा पर सवाल पुट्टेआ ते उ'नेंगी आखेआ जे ओह् की पच्छम बंगाल दा दौरा नेईं करा'रदे, जित्थें अजें तगर केईं अपराध होई चुके दे न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर कल पुणे दे इक ध्याड़े दे दौरे पर होङन। इस दरान मोदी होरें गी लोकमान्य तिलक राश्ट्री पुरस्कार कन्नै सम्मानित कीता जाग। एह् अवार्ड हासल करने आह्ले मोदी होर 41में व्यक्ति होङन। इस पुरस्कार दी शुरुआत ब'रे 1983 च तिलक स्मारक मंदिर ट्रस्ट पासेआ कीती गेई ही। एह् पुरस्कार हर ब'रे 1 अगस्त गी लोकमान्य तिलक हुंदी बरसी पर ओकड़े लोकें गी दित्ता जंदा ऐ, जिनें राश्ट्र दी तरक्की ते विकास लेई कम्म करदे होई गैर मामूली योगदान दित्ते न। एह्दे शा पैह्ले साबका राश्ट्रपति डाक्टर शंकर दयाल शर्मा, प्रणब मुखर्जी, साबका प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी, इंदिरा गांधी, डाक्टर मनमोहन सिंह ते होरनें बड्डी हस्तियें जिआं एन आर नारायण मूर्ति ते डाक्टर ई श्रीधरन होरें गी एह् सम्मान हासल होई चुके दा ऐ। प्रधानमंत्री होर पुणे दे अपने दौरे दी शुरुआत दगदुशेष्ठ गणपति मंदरै च मत्था टेकियै करङन। मोदी होर पुणे मेट्रो दे दूए चरण दिएं सेवाएं दा उद्घाटन बी करङन। इस प्रोजेक्ट दा नींह पत्थर उ'नें आपूं 2016 च रक्खेआ हा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर 2024 दे लोकसभा चुनाएं लेई त्यारियें दे इक हिस्से दे तौरा पर राश्ट्री जनतांत्रिक गठबंधन, एनडीए, कन्नै जुड़े दे समूहें दे सांसदें कन्नै बैठकां लाङन। सूत्रें मुजब मेद ऐ जे मोदी होर अज्ज संञा पच्छमी बंगाल, बुंदेलखंड ते बृज संभाग थमां एनडीए दे भ्याल धड़ें दे सांसदें कन्नै बैठक करङन। बीजेपी दे राश्ट्री प्रधान जगत प्रकाश नड्डा, रक्षा मंत्री राजनाथ सिंह ते गृह मंत्री अमित शाह होर बी बैठक च मौजूद रौह्ङन। मोदी होर पच्छम बंगाल, झारखंड ते ओडिशा थमां एनडीए दे सांसदें कन्नै बी मलाटी करङन। इनें समूहें दा निर्माण अगले ब'रे आम चुनाएं लेई एनडीए दे जतनें च आपसी तालमेल यकीनी बनाने आस्तै कीता गेदा ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें अज्ज आखेआ ऐ जे उंदा प्रशासन रमानदारी खरीदने च नेईं, सगुआं स्थापित करने च यकीन रखदा ऐ। जम्मू कश्मीर च विकास दी स्थिति बारै इंडिया फाउंडेशन पासेआ आयोजित इक गोलमेज चर्चा गी संबोधित करदे होई लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे नेतृत्व तैह्त जम्मू कश्मीर केंद्र शासित प्रदेश नै 4 ब'रें शा घट्ट समें च बड़ा मता विकास ते तब्दीली दर्ज कीती ऐ। उनें आखेआ जे पिछले 70 ब'रें थमां इत्थें नाफिज कीती गेदी फर्कोफर्की आह्ली नीतियां हून खत्म होई गेदियां न ते सब्भनें बसनीकें गी विकास बाद्दे दे इक बरोबर मौके हासल होआ करदे न। उनें आखेआ जे आजादी दे बाद पैह्ली बारी जम्मू कश्मीर दे आम बसनीक अलगाववादी ते आतंकवादी नेटवर्क दे डर बगैर खुल्लियै अपनी भावना व्यक्त करी सकदे न। एलजी होरें इब्बी आखेआ जे तेज आर्थिक विकास ते बेजोड़ तरक्की बाद्दे दे राहें प्रदेश च बड़ी तेजिया कन्नै समाजी बदलाव यकीनी बनेआ ऐ। सिन्हा होरें आखेआ जे जी20 सम्मेलन दा कामयाब आयोजन, कश्मीर च 34 ब'रें परैंत मुहर्रम दा जुलूस कड्डेआ जाना, सिनेमा परतियै शुरू होना ते जम्मू कश्मीर च रिकार्ड गिनतरी च सैलानियें दी आमद नै एह् संदेस देई दित्ता ऐ जे जम्मू कश्मीर वाकई बदला करदा ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें अज्ज एलजीज मुलाकात कार्यक्रम तैह्त लोकें दिएं समस्याएं दे नबेड़े लेई बक्ख-बक्ख जिलें दे लोकें कन्नै गल्लबात कीती। राजभवन पासेआ जारी इक बयान च एलजी होरें शकैतें दे नबेड़े आह्ली प्रणाली च आम लोकें दे बधदे भरोसे पर विश्वास जताया ऐ। उनें आखेआ जे प्रशासन दे प्रति लोकें दा विश्वास इक असरदार ते दक्ष प्रणाली ते सार्वजनिक सेवाएं दी बेहतरीन दस्तयाबी दा सबूत ऐ। एलजी होरें आखेआ जे बक्ख-बक्ख प्रशासनिक मैह्कमें दी एह् जिम्मेदारी बनदी ऐ जे ओह् लोकें दे जीन जीने दे म्यार च बेहतरी ते लोकें दे समाजी आर्थिक विकास लेई कम्म करदे रौह्न। उनें बक्ख-बक्ख कल्याणकारी योजनाएं दी असरदार अमलावरी दा निर्देश दित्ता। एलजी होरें डिप्टी कमिशनरें गी निर्देश दित्ता ऐ जे ओह् जारी किसान संपर्क अभियान च हासल प्रगति दी निगरानी करन ते औद्योगिक रास पूंजी सरबंधी प्रस्ताएं लेई हैल्प डेस्क चालू करोआन। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। बाकी दिएं खबरें कन्नै अंजू बाला। पुलस ते सुरक्षा बलें कुलगाम जिले थमां घर छुट्टी आए दे फौजी जवान जावेद अहमद वानी दे लापता होने दे सरबंधै च पुच्छ-गिच्छ लेई 20 लोकें गी हिरासत च लैता ऐ। पुलस सूत्रें दा हवाला दिंदे होई साढ़े संवाददाता ने दस्सेआ ऐ जे पुलस अगवा कीते जाने दे लिहाज कन्नै बी इस मामले दी जांच करै करदी ऐ ते लापता जवान दा पता लाने लेई 20 जवानें गी पुच्छ-गिच्छ आस्तै हिरासत च लैता गेदा ऐ। कुलगाम जिले दा बसनीक फौज दा एह् जवान जंदी 29 जुलाई गी लापता होआ हा। लद्दाख च तैनात एह् जवान घर छुट्टी आए दा हा ते अज्ज सोमवारें उ'नें अज्ज बापस ड्यूटी पर रिपोर्ट करनी ही। ओह्दी कार घरै शा तकरीबन 600 मीटर दे छिंडे परा बरामद होई ही। जवान दे लापता होने परैंत एह् शंका जताई जा करदी ऐ जे होई सकदा ऐ जे आतंकवादियें उसी अगवा करी लैता होऐ। एह्दे तुरंत मगरा पुलिस ते सुरक्षा बलें कुलगाम ते होरनें इलाकें च लापता जवान दा पता लाने लेई बड्डे स्तर उप्पर तपाशी अभियान चलाए दा ऐ। अजें तोड़ी तकरीबन 4 लक्ख श्रद्धालुएं पवित्र अमरनाथ गुफा च शिवें दे हिमलिंगम रूप दे दर्शन करी चुके दे न। साढ़े संवाददाता दी रिपोर्ट मताबक कुल 3,97,272 श्रद्धालु अजें तक्कर श्री अमरनाथ जी दी गुफा च मत्था टेकी चुके दे न ते इसी गिनतरी ने पिछला रिकार्ड तोड़ी दित्ता ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें हाल च अपने मन की बात कार्यक्रम दे दौरान अमरनाथ यात्रा दा बी जिक्र कीता। इस दौरान लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें गलाया जे अमरनाथ यात्रा च श्रद्धालुएं बाहरले मुल्खें थमां बी आवा करदे न ते हून ओह् जम्मू कश्मीर दे दूत बनियै इत्थुआं परतोआ करदे न। सख्त सुरक्षा बंदोबस्तें हेठ 29मां जत्था कुल 1500 श्रद्धालुएं गी लेइयै जम्मू दे भगवती नगर दे यात्री निवास थमां अज्ज बडलै पहलगाम ते बालटाल दौनें शिविरें लेई रवाना होआ। साढ़े संवाददाता दी रिपोर्ट दे मताबक कुल 1550 श्रद्धालुएं, जिंदे चा 1165 मर्द, 354 महिला, सत्त बच्चे, 19 साधु ते पंज साध्वियां बी शामल न। लौह्की बड्डियें गड्डियें च कुल 66 गड्डियें दे काफले च जम्मू बेस कैंप थमां रवाना होए। 62 दिनें दी एह् सालाना यात्रा 31 अगस्त गी रक्खड़ पुन्नेआ गी संपन्न होग। जम्मू कश्मीर च पाकिस्तान दी तरफा चलाई जा'रदियें आतंकवादी गतिविधियें दे चलदे हून पाकिस्तान जम्मू कश्मीर च स्कूली बच्चें गी इस्तेमाल करियै उंदे राहें इत्थै आतंकवादी गी बढ़ावा देने दी कोश्त करा करदा ऐ। पाकिस्तान एजेंसियें आसेआ स्कूली बच्चें गी फोन काल जां व्हाट्सएप काल दे राहें मुफ्त कोचिंग देने दी गल्ल सामनै आवा करदी ऐ, तां जे बच्चें कोला इत्थूं दे इलाकें बारै जम्मू कश्मीर च केह्ड़ा दफ्तर कुत्थै ऐ, कोह्दी लोकेशन, ओह्दा रस्ता, केह्ड़ा अफसर उत्थै लग्गे दा ऐ, इस चाल्ली दी जानकारी हासल करने दी साजिश कीती जा'रदी ऐ, तां जे उ'नेंगी अपना आतंकी एजेंडा चलाने च मदद थ्होऐ। ते केई बच्चें इस बारै आकाशवाणी गी दस्सेआ जे पाकिस्तानी पासेआ आवा'रदे मैसेजें राहें उ'नेंगी बरगलाने ते गुमराह करने दी कोश्ट कीती जा करदी ऐ। मैं बस इतना ही बोलना चाहूँगी कि जैसे अगर हमें व्हाट्सएप पे कोई मैसेज रिसीव हो रहा है कि हम फ्री कोचिंग क्लासेस रन कर रहे हैं, तो सबसे पहले तो अगर बच्चे जैसे उस मैसेज को रिसीव करते हैं तो वो अपने पेरेंट्स से डिस्कस करें इस चीज़ के रिलेटेड, और जब वो अगर पूरी इन्फॉर्मेशन एक्सट्रैक्ट कर लेते हैं तो तभी वो किसी लेवल पे जाके अपनी कोचिंग करें। क्योंकि अभी ऐसा हो रहा है कि जो पाकिस्तान बच्चों को टारगेट कर रहे हैं और जो उनके रेजिडेंशियल एरियाज़ के पास जितने भी ब्यूरोक्रेट्स के ऑफिसेज हैं तो वो उसकी इन्फॉर्मेशन कर रहे हैं, तो हमें ऐसी इन्फॉर्मेशन नहीं देनी है। मैं यही कहना चाहूँगा कि ये जो भी व्हाट्सएप पर ग्रुप भेजते हैं कि इन ग्रुप में ऐड हो जाइए, ऐसा बिल्कुल ना करें, क्योंकि ये हमारे ब्रेन वॉश करना चाहते हैं ताकि हम अपनी जो भी इन्फॉर्मेशन हो, देश की इन्फॉर्मेशन, वो इनसे बांट सके और ये हमारे देश को अंदर से खोखला कर सके। हमारे बीच में भाईचारा है हिंदू मुस्लिम सिख का, ये वो तोड़ सकें। इस बारै गल्ल करदे होई रिटायर विंग कमांडर ते स्काउट एंड गाइड दे प्रभारी एम.एम. जोशी होरें दस्सेआ ऐ जे पाकिस्तान दी तरफा जेह्ड़ी इक हरकत होआ करदी ऐ, ओह्दे चलदे असेंगी मता सोह्गा ते सतर्क रौह्ना लोड़चदा। लेटेस्ट आजकल क्या हो रहा है कि ये बच्चों को डायरेक्टली कांटेक्ट करते हैं और they try to instigate them, they try to get the information, और इतना मुश्किल हो जाता है कि बच्चों को तो पहली बात पता ही नहीं है कि इसके पीछे है कौन। तो इन चीज़ों को अनलेस अनटिल हम ये बच्चों को नहीं समझाएंगे, और जिस तरह ये डिजिटल वर्ल्ड है और जिस तरह मोबाइल बच्चे यूज़ कर रहे हैं और जिस तरह ये रॉन्ग इन्फॉर्मेशन आ रही हैं इंटरनेट पर, हमें इसको चेक करना है। और इस हालत को जो हम बच्चों को नहीं संभाल पाएंगे तो it will be creating problem. अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। संसद दे दौनें सदनें दी कार्रवाई मणिपुर हिंसा मामले गी लेइयै बरोधी सदस्यें दे हंगामे दे चलदे दिन भरै लेई स्थगित। सरकारै संसद दा कम्मकाज नेईं चलन देने लेई बरोधी धड़े दी निंदेआ कीती ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें गी कल पुणे च लोकमान्य तिलक राश्ट्री पुरस्कार कन्नै सम्मानित कीता जाग। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ ऐ जे उंदा प्रशासन रमानदारी स्थापित करने च यकीन रखदा ऐ। उनें आखेआ जे 4 ब'रें शा घट्ट समें दरान जम्मू कश्मीर च आए दा सकारात्मक बदलाव वाकई शानदार ऐ। कुलगाम जिले च घर छुट्टी आए दे फौजी जवान दे लापता होई जाने आह्ले मामले च पुलस ते सुरक्षा बलें पुच्छ-गिच्छ लेई 20 जनें गी हिरासता च लैता ऐ ते तकरीबन 4 लक्ख श्रद्धालु इस ब'रे श्री अमरनाथ जी दी गुफा च बने दे हिमलिंग दे दर्शन करी चुके दे न। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।